जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहनी मन मोर चैनल में नया आए हो, चैनल ला के सब्सक्राइब कर दू और वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी। तो संगवारी हो, अभी ऋषभ बैठ के देखत हे टीवी, देखो है ना, और मैं गे रहेंव फैंसी, कुछ कुछ सामान खरीदना रहिस मोला, तो चलो दिखात हूँ का का सामान खरीदे हूँ तेला। और ये चश्मा पहन के टीवी देखत, देखो चश्मा पहन के। अच्छा, रोनिल सिंघम बने हूँ गाते, लिटिल सिंघम के दीवाना है पूरा ये, हाँ। तो चलो फिर दिखात हूँ का का सामान खरीदे हूँ मैं, हाँ, और का चीज़ के लिए सामान खरीदे हूँ तेला भी बताहूँ आप मन ला। तो संगवारी हो, पहली कपड़ा वगैरह निकाल के ला लेथों, काबर कि अभी दोपहर के 2:30 बज चुके हैं, तो बहुत टाइम के नहा लेन तो कपड़ा उपड़ा सूख गे होही। तो चलो फिर छत से कपड़ा ला लेथों, ओकर बाद दिखाहूँ आप मन ला। और एला बैठे रहन दे, टीवी देखत है ना, हमन चलथन छत में। ए रुमाल, रुमाल गिर गे पापा, रख दे। मैं छत से कपड़ा निकाल के लात हूँ। छत में बहुत धूप है संगवारी हो, देखो है ना। चलो कपड़ा उपड़ा निकाल लेथन फिर। चलो संगवारी हो, चलथन नीचे है ना, कपड़ा उपड़ा निकल गे। और ये रहे ऋषभ के जूता, काबर कि संडे के जाना रहिथे एला घूमे बर, ओकरे सेती ज़्यादा इंतजार रहिथे संडे के। त संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हूँ कि मैं का का खरीदे हूँ तेला, है ना। तो फिर ये सब हरे संगवारी हो, इतना सारा सामान खरीदे हूँ मैं नौकन्या कल खिलाए बर, है ना। कल काबर कि अष्टमी हरे संगवारी हो, तो हुमन के बाद नौकन्या भोज खिलात हूँ मैं हर साल, मतलब 2 साल हो गे मोला, ये तीसरा साल है। तो फिर का का खरीदे हूँ, चलो दिखात हूँ मैं आप मन ला। त संगवारी हो, यहाँ पे मैं नौकन्या भोजन के लिए जो जो सामान खरीदे हूँ, ओला दिखात हूँ आप मन ला। तो ये हरे रुमाल, और वॉइस थोड़ा सा अच्छा नहीं आत रहिस, रियल वॉइस है, तो ओकर वजह से वॉइस ओवर करे ल पड़िस मोला। और ये चूड़ी हरे संगवारी हो, देखो रेड कलर के चूड़ी हरे, छोटे छोटे ही चूड़ी मन ह। और ये क्लिप हरे, देखो छोटे छोटे बच्चा मन बर छोटे छोटे क्लिप। और खरीदे हूँ संगवारी हो, देखो कंघी हरे ये ह, और कंघी मस्त दिखत, देखो छोटे छोटे कंघी एकदम सुंदर लगत हे। और संगवारी हो, और खरीदे हूँ देखो लिपस्टिक, है ना, काबर कि बच्चा मन ला लिपस्टिक लगाना तो बहुत ज़्यादा पसंद रहिथे। और ये रबड़ हरे बाल में लगाए के। और ये हरे संगवारी हो बिंदी, देखो छोटे छोटे बिंदी हेबे, ये भी एकदम सुंदर लगत हेबे। और नेल पॉलिश वगैरह खरीदे हवं, ये देखो नेल पॉलिश अलग अलग कलर के सब झन के लिए। और संगवारी हो देखो ये हरे आईना छोटे वाला, तो बहुत ही सुंदर लगत रहिस हे आईना ह, तो ओला भी खरीद लेव। संगवारी हो, अतना सारा सामान खरीदे हूँ मैं, देखो, लेकिन एमा एक चीज के अभी भी कमी हेवय, तो वो हरे देखो संगवारी हो चुन्नी के, है ना, चुन्नी बस बचे हेवय। तो चुन्नी यहाँ नहीं रहिस हेवय, मतलब जैसे मोला चाहिए रहिस वैसे नहीं मिलिस हेवय। तो देखथन दूसरा फैंसी में जाके मिलथे कि नहीं मिले तेला। और चुन्नी तो चाहिए ही चाहिए, काबर कि माता मन जब चुन्नी लगा रहिथे तो एकदम मस्त सुंदर लगथे, ऐसे लगथे कि साक्षात माता आ चुके हे घर में, ऐसे टाइप से। तो देखथन अउ दूसरा फैंसी जाके वहाँ मिलथे तो फिर खरीद लेबो। तो संगवारी हो, मैं ना पॉलीथीन भी खरीदे रहे हूँ, देखो। तो आप मन सोचो कि पॉलीथीन के का काम है करके, है ना। तो संगवारी हो, जैसे बच्चा मन, छोटे छोटे बच्चा मन जो बनाथे ना खाना वगैरह खाए बर नौकन्या भोजन के लिए, तो कई झन बच्चा मन ना अच्छा से पकड़ नहीं पाए, कुछ सामान गिर जाथे, कुछ सामान ला पकड़त पकड़त, ओकर वजह से ना मैं पॉलीथीन खरीदे हूँ, ताकि मैं सब ला पैक कर दूँ, फिर ओमन ला पकड़े में भी आसानी होही इनके करके। तो पूरा एहा नौ ठन हे संगवारी हो, तो सब सामान ला ना यही में भरहूँ, तब मैं भी एकदम फ्री हो जाहूँ मस्त, है ना। तो चलो फिर। तो संगवारी हो, देखो सबके सामान ला निकालत हूँ, फिर ओकर बाद डालहूँ पॉलीथीन में, है ना। ये रहे पॉलीथीन, तो सब चीज़ निकल चुके हैं। ये हरे क्लिप, बाबू छोटे वाला कैंची ल दे तू, मैं हेवे ड्रेसिंग में। देख वही कर होही, नीचे में देख ना बेटा, नहीं है, ए साइड देख तो। संगवारी हो, शाम को बज के हे 5, तो हमन हो चुके हैं रेडी और अभी खेलना है क्रिकेट। ना रे साहब, क्रिकेट खेलना है ना, जल्दी आ। ये चश्मा का करूँ मैं यहाँ था? चश्मा दे बेटा, वो चश्मा दे ना। तो संगवारी हो, एती ऋषभ करत बैटिंग अउ मैं करत हूँ बॉलिंग ना ऋषभ। चलो, ये बॉल फेंका गे यहाँ पे। तो चलो फिर, उतना दूर फेंकबे तब मैं नहीं खेलों। अतना दूर फेंकथस बॉल। हाँ, चल, चलो। नहीं पड़िस हे। रुक जाओ, रुक गया। चलो, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। तो संगवारी हो, अभी बनात हँव मैं खाना पीना और ऋषभ देखो आज जल्दी सो गे और अभी खाना बनत हे, तो खाना पीना बना लेथँव, ओकर बाद मिलहूँ आप मन से। और आज चूल्हा साइड बनात संगवारी हो खाना पीना है ना, तो सब चीज के खाना पीना बन चुके हे। ये हरे आप मन के भैया जी के लिए, काबर कि वो सोसाइटी वाला चावल नहीं खाए, तो ओकर लिए अलग चावल बनाए रहे। तो एकरे चावल बस बचे हे, बाकी सबके कंप्लीट हो गए हे चावल, खाना पीना, मतलब खाना पीना नहीं होए हे, सब्जी उब्जी बन गए हे। अभी खाना पीना नहीं होए संगवारी हो, काबर कि अभी बजत हे 7 और 7 बजे खाना पीना नहीं कंप्लीट हो गए, लेकिन खाही ये मन हा 9-10 बजे, काबर कि 9-10 बजे के आसपास सब कोई आथे। तो थोड़ा वेटिंग करे लगथे सब झन बर, काबर कि पापा अभी दुकान बढ़ा के आथे, फिर थोड़ा से आराम करथे, फिर खाना वाना खाथे, तो 9-10 बज जाथे संगवारी हो मन ला। तो बने रहो व्लॉग में, खाना पीना बना के मिलबो आप मन से। त संगवारी हो, खाना पीना सब झन के हो गए हे कंप्लीट। मैं बचे हँव, ए बचे हे, अउ बचे हे पापा, तीन झन बचे हन हमन हा। तो फिर ए हाथ पैर धोही, अभी ड्यूटी से आथे जस्ट। ए खराब करे बर बैठे।